गेले नमस्कारो. तुमका स्वागत करता असा हार्दिक स्वागत सुस्वागत आयची सेशनाक. आयची सेशन क्विज फ्रॉम वेदिक लिटरेचर्स आणि आयचे स्पेशल डे म्हळ्यार गणेश चतुर्थी आजी. सो तुमका पुरा लोकांका हार्दिक शुभकामना आयचे गणेश चतुर्थीचे विशेष समारंभा खातीर. तुमगेल तुमगेल घरांत तुमगेल गणपती दवरला पुरो जेवो कम्युनिटीन तो जेवो अपार्टमेंटान दवरला पुरो गंमत करच्या पुरो पुरो लोकोची. सो हार्दिक शुभकामना फर्स्ट ऑफ ऑल फेस्टिवलाचे. आणि आयचे सेशन हांव मंगलाचरण सांगून स्टार्ट करते असं. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगण रघुनाथान्वितं तं सजीवम् सद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने. नमस्ते सारस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरभक्तवृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आयचे सेशन हाका पुन्हा पुरा लोकांका हार्दिक स्वागत असा. आयचे दिवसो स्पेशल दिवसो गणेश चतुर्थी दिवसो विघ्न विनाशक वक्रतुंड गणपती लगी मागणे आसकी आमका पुरा लोकांका कृष्ण भक्तीन तो तानी आनीक चड आमका वृद्धी जावं तशी आमका आशीर्वाद दिवो म्हणून हांव आजी प्रार्थना करता असं. आयची सेशन तुमकां कोतुशिल वारी गणेश चतुर्थी स्पेशल. सो क्विज आसा द बेसिक क्विज ऑन द वेदिक लिटरेचर्स. आमगेले सनातन धर्माचे बेसिक फाउंडेशन आशिल्ले वेदिक लिटरेचर्स. सो ताजे बगे आयचे क्विज आमकां आजी होस्ट जावन कंडक्ट करता आसा जी विजय वर्सनेश्वरी माताजी. तांगेल बगे हांव एक सन इंट्रोडक्शन दिवच्या ट्राय करते रस. माताजी इज अ डिसायपल ऑफ हिज होलीनेस जयपताका स्वामी महाराज. माताजी इज असोसिएटेड विथ इस्कॉन व्हाईटफील्ड अँड इस्कॉन जुहू मुंबई. तांणी रिसेंटली इनिशिएशन जालें तांगेलें ऑक्टोबर 2023 तो अंडर हिज होलीनेस जयपताका स्वामी महाराज. तांणी मुंबईन तशे अँड माताजी इज असोसिएटेड विथ इस्कॉन जुहू टेम्पल ऑफ श्री राधा रास बिहारी जी काँग्रिगेशन. बेंगळूरचे इस्कॉन व्हाईटफील्ड आंतवरिकची तांणी तांगेले असोसिएशन आसा. सो तांणी तांगेले भगवद्गीता ऑनलायन क्लासेस घेतिल्ले आसा. सेवरल एक्झाम्स दिलेले आसा ड्युरिंग हर इनिशिएशन. आणि प्रोफेशनली तांणी इन्शुरन्स कंपनी खातीर एक काम करता आसाची. तांकां 2 चेडूं बी आसा. Mataji is a strong devotee of Lord Narsimha from Venkatraman Temple in Mulki, Karnataka. Mataji, Hare Krishna. तुमका हार्दिक स्वागत असा सुस्वागत असा आयची सेशन आका तुमका गणेश चतुर्थीचे हार्दिक शुभकामना दिताची. आयची सेशन आका तुमका वेलकम करते रसा. ओव्हर टू यू माताजी. हरे कृष्ण.
Hare Krishna. Thank you very much, Mataji, for the long introduction. हरे कृष्णा पुरे भक्तगणांतू गणेश उत्सवानिमित्तांतू निमित्तांनी हार्दिक अभिवादन करता मेगे सादर प्रणाम पुरा येणाक ऍक्च्युली आमगेली या भारत वर्षा भितरी एका मागशे एक फेस्टिवल चलता असची पुरा येणांत मस्त वटू येवन हाडता असं हे फेस्टिवल्स आता जन्माष्टमी जस्ट जाल्ले आता कृष्ण जन्म नंतर ताने एक गणेश चतुर्थी येता विनायक चतुर्थी अशी फेस्टिवल असतना नवरात्री दसरा दिवाळी संक्रांतीन रामनवमी पुरी गौर पौर्णिमा येतल मागीर होळी आणि अशीच उत्सवांत आमकां एक पुराय जाणां वटू येवन आमगेली प्रगती जाता आमगे जीवनांतूय आमी काम करता आसताची मात्र हे पुराय उत्सव आमकां फेस्टिवल्स वटू करून आसतना एक विंगड प्रकारचे एक आनंद मेळटा पुरायणाक एक कामा भितर व्यस्त असताना या भौतिक जगांत आमी मस्त बिझी असताची आणि केन्ना केन्ना उत्सव सेलिब्रेट करचा मेळना तेन्ना एक एक प्रकारची ताणीव म्हळ्यार एक स्ट्रेस अशें येता सो दीज आर फेस्टिवल्स आर मस्त इम्पॉर्टंट आणि आमी मस्त लकी की आमी हे भारत वर्षा भितर आसा काही इतले फेस्टिवल्स आसा आमकां देवा लागीं व्हरचे तशी म्हणूची आतां चूड जाली वायणा पूज जाली हे पुरो हांतू भितर भाग घेवन एक शक्तीशी फील जाता मानसीक तणाव उण जावन एक आनंददायक उत्सव म्हळ्यार एक आमगेलो गणेश उत्सव भाद्रपद महिन्याचे गणेश चतुर्थी दकुन आता चतुर्दशी ते अनंत चतुर्दशी ते गणपती बाप्पाला आमी पूजा करताची आणि आमगेली वैष्णव संप्रदाया भितरी वैष्णव शास्त्रांतूय ह्यांची सुंदरतेन बाप्पाले आमगेले स्थानाचे उल्लेख आसा आमगेल गौडी संप्रदाय भितरी प्रमुख आचार्य शिला रूप गोस्वामी यांनी स्पष्टपणाने सांगला बरेला की खंयचेय चांग कार्य करतना आरंभ करतना चांग प्रोजेक्ट चांग संकल्प होड किंवा सान काम करताना ग्रह प्रवेश असताना बिझनेस सुरू करताना भूमिपूजन जेवो कसले विधी करताना सुरवे गणपती बाप्पाला वंदन करता आवश्यक असं म्हणून आता आमची आमगेल्या वैदिक विधी प्रमाणेची बाप्पाला स्थापन करताना तशीच खंयचेय कार्य विधीपूर्वक प्रारंभ जाताना हे अद्भुत देवता म्हळ्यार गणपती बाप्पा आता ब्रह्मा विष्णू महेश म्हळ्यार शंकर भगवान पार्वती आणि गणेश आणि पांच महान देवता इत्याक म्हळ्यार त्यांनी मस्त होड डिवोटीज ऑफ कृष्णा आता शिवा म्हळ्यार तमगुण प्रमुख नृत्य प्रमुख आणि ब्रह्मा इज द क्रिएटर वी ऑल नो प्रिझर्वर महादेव म्हणे डिस्ट्रॉयर विनाश करताची तर बहिरंगी शक्ती हांगेल म्हळ्यार दुर्गा देवी सो द दुर्गा देवी हू टाईज एव्हरी वन इन माया आणि हांगेल दोन्ही जणांना पूत म्हळ्यार गणेश आता ब्रह्म संहिता भितरी ब्राह्मण श्री कृष्णाला स्तुती केला आणि स्तुतींचू महान जीवनाचे वर्णन केला देवाल पुरे वर्णन केला अनंत आणि तंत भितर फर्स्ट मेन्शन म्हळ्यार शिवा श्लोका दुर्गा देवी श्लोक असं आणि मागेरी गणेश जी श्लोका आता ब्रह्म संहितांत बरेला की द श्लोका रीड्स लाईक दिस यतपाद पल्लव युगम विधिधाय कुंभ द्वंद्वे प्रणाम समय सगंधिराजः विघ्नं विहन्तु अलम् अस्य जगतस्य त्रयस्य गोविंदमादिपुरुषं तमहं भजामि so what they say that this says that tells about Ganesha की वाय गणेशाक लॉर्ड गणेशाक इतलं होड बून खंय दाखवून मेळ्ळ्या म्हणून तो ब्रह्माजी म्हणटाची की त्या ही टेल्स की द लोटस फीट ऑफ द लॉर्ड म्हळ्यार देवाल पदकमल गणेशजीन म्हळ्यार गणपती बाप्पान तांगे दोन्ही मात्ते दाखवून भायर येतले टस्क्स सो तो ऑन द टस्क्स ही केप्ट द फीट ऑफ द लॉर्ड तांगेल पदकमल तांगेल श्रीचरण त्यांनी धारण केले तांगेल टस्क्सा वैरी आणि तांकां जगाचे तीन प्रकारचे पापा दाखवून दुःख मुक्त करचे तांकां प्राप्त झाले शक्ती प्राप्त झाली तांकां सो दिस वर्स फ्रॉम द ब्रह्म संहिता इट रीड्स दॅट lotus feet held by Ganesha protruding from his elephant head to obtain the power for his function of destroying all the obstacles on the path of progress of three worlds म्हणजे तीन प्रकारचे जग असं एक स्वर्गलोक असं एक पृथ्वी लोक असं एक पाताळ लोक असं तिन्ही लोकांतुल्य बाधा म्हळ्यार एनी ऑब्स्टिकल विच इज ऑन द वे ही हॅज द पॉवर दॅट ही विल रिमूव्ह इट आता तिन्ही जगार आपल्याला जेणाका प्रगती करची मार्ग मेळटा जन्म मृत्यू जरा व्याधी हे पुरे कष्ट सहन करच्याक असता आणि देवाली कृपा प्राप्त करच्याक मस्त बाधा येताची पीपल आर ऑल्सो पैसा सेन्स ग्रॅटिफिकेशन अर्थ बिझी असताची धर्म मोक्ष कसं म्हणून कोणाक गोतना असता आता गणेशाक ही बाधा आणि दूर करचे सामर्थ्य असता सो ही हॅज दॅट पॉवर टू रिमूव्ह दिस ऑब्स्ट्रिकल्स
आता पुराय जाण कसं निमगीताची भौतिक म्हाका हें दी, म्हाका घर जायी, म्हाका कार जायी, म्हगे चायल्डाक एडमिशन जायी, ऑल ऑफ अस वी आस्क दिस फ्रॉम गणपती. बट वी डोंट नो की गणपती बाप्पाले इतलं व्हड ही हॅज द पॉवर that we have to ask him remove the obstacles from the path of bhakti. आता आम्ही तांकां भौतिक सुखाच खातीर आमी प्रे करताची, आणि हे मेन म्हळ्यार आमगे लायफाच गोल कसो आसा तेंच आमी ताका निमगिनाची. आणि देवान तांकां अशी ही हॅज टोल्ड हिम दॅट यू यू गिव वॉट एवर द पीपल आस्क, म्हळ्यार जीवन कसं निमगीत आपण तांकां जाय तेंच दी म्हण. सो ही विल नॉट ओवर अँड अबाव गिव यू समथिंग. मात्र आमी हे भौतिक जगत असताना आमी आमगेल पूर्व जन्म पापान म्हणया, खंयचेय आमगेल बाधा निमित्त म्हणया, जीवनांत अनंत बाधा आसाची, कष्ट येताची, आणि ते अध्यात्म मार्गार वचचे सुरवेक आमी हे पुराय वी ट्राय टू गेट बिझी इन द मेटेरियल वर्ल्ड. Now, one more thing, what Narsim Bhagwan also, Prabhupada has started that we should pray to Narsim Bhagwan. आता नरसिंहालेची त्यांनी पदक म्हणलं आणि माथ्यार दवरून he has kept on his tusks and he has got the benediction की त्यांनी विघ्नहर्ता म्हणून ताका हें दिला. तर इतले देवता आसाची, 33 crore देवता अंतु भितरी खाली 5 देवता असत तांतु भितरी, दॅट इज ब्रह्मा, विष्णू, महेश, दुर्गा देवी अँड गणेश. सो गणेशाला इतलं ज्ञान असतं, सो मच ही इज हॅव्हिंग दॅट ज्ञान दॅट वी गो टू हिम लाईक अ बेगर. आम्ही म्हणटा की एक 10 पैसे दी म्हणून, त्यांनी तागे लागी अनंत दुड्ड असाची. 2 चपाती निमगीताच्या मी म्हण तागे लागी फुल्ल जीवनाक इफ ही वॉन्ट्स ही कॅन गिव्ह अस फूड फॉर अवर होल लाईफ. म्हणता आम्ही फली दोन चपाती दी म्हणून अशी वी आस्क. सो वी आर लाईक बेगर्स वेन ही हॅज गॉट द वर्ल्ड फॉर अस. आणि तांतूय आम्ही आमकां जाय आशिल्लीच आम्ही निमगीताची. So this is the thought that we should have is that you give us ki amk deval margar yevchi baad kadcha ka taji mantra te ami nimgu kataka. So this is what we should ask the Lord ki Shri Charan prapt korcha ka pura yetal bada amgel jivan abitari te amgel dur karachi mun. So with this vigna we should ask ki बुद्धी प्राप्त जाऊ आमका हे भौतिक जगारी कशी रापचे, संकट कशी टाळचे, व्यवहार कशे चलोवचे, ही एक बुद्धी आमगेले असता. मात दिव्य बुद्धी आमकां प्राप्त करतात विशुद्धी सत्व गुणा भितर वचून ही गणेशान दिवचे सक्षम जावता आमकां जिवाचे लक्ष्य प्राप्ती खातीर आमकां बुद्धी दियाची म्हणून आमकां आमी निमगुका. So this is something that we don't ask. आणि गणेश तर ही इज लाईक वेन वी आस्क हिम फॉर दिस दिव्य बुद्धी ही इज व्हेरी व्हेरी हॅपी. इथं म्हणाली तांगेले त्यांची इट इज लाईक what he wants us to do, but he does not tell us ki you ask me this, because amgel wer tani depend ki whatever we ask he has to give. That is the word that he has got. अरे परमोच्च हिताच खातीर मार्गार येवच खातीर अशीची बात तुम्ही दूर करता रब्बाची, आमकां प्रसन्न करून आमकां ज्ञान दियाची की आमी भागवतम वाचूची, भगवद्गीता वाचूची, आणि आमकां तेन्ना आमकां कृष्ण कोण हें कळटा म्हणून. सो गणेशाली आराध्य देवता म्हळ्यार श्री कृष्ण कोळणूच आमी तागेल मार्गारी वताची. आणि शिव भगवान तागेल आनू इतले खुशीन आसता की इष्ट देवाल हन्नी मेगेल प्राप्ती करच्या तांणी मुखार बत असाची. सो ही ऑल्सो गेट्स हॅपी. अँड दुर्गा देवी दॅट इज पार्वती ऑल्सो इज व्हेरी हॅपी नाव. शी इज द दुर्गा देवी. आमगेल पुराय गुण म्हळ्यार रजोगुण, तमगुण, सतगुण हे पुऱ्या भितर शी इज कंट्रोलर. अँड वेन शी सीज अस की आमी भगवान प्राप्ती आमी मागताची म्हणून तिवे इतले खुश जाता. ती शी रिमूव्स ऑल द ऑब्स्टिकल्स. शी विल फ्री अस फ्रॉम द मोड्स ऑफ मेटेरियल नेचर. म्हळ्यार हे पुराय गुण देखून आमकां भायर काडू तिगेल त्रिशूल. सो वॉट इज हर त्रिशूल? तिगेल त्रिशूलान ती हे तिन्ही प्रकारचे ताप आमगेले दूर करता. सो मांत्र ह्या देवाल पूज करच्याक तांगेली कसं निमगुका म्हणून हे आमी गणपतीक आमी कसं निमगुका हे आमी शिकता. आणि निमगीतान आमी तांकां बुद्धिमान जावं आमकां दितले जी म्हळ्यार बुद्धिमान याचक म्हणटाच ताका. सो वी शूड आस्क फॉर बेनेडिक्शन दॅट यू गिव्ह अस इंटेलिजन्स की वॉट इज आवर गोल ऑफ लाईफ. दिस इज महादेव असं, महाभवानी असं, आणि महान वैष्णव जण असं ज्यांनी तिन्ही जण. तो हांगेले कळान आम्ही भक्त म्हणून भगवान आले भक्ती मागका. आता एक डॉक्टर असता म्हळ्यार देर इज अ डॉक्टर फॉर एक्झाम्पल. डॉक्टर फुल्ल डे पुरे पेशंट्स ट्रीट करता आणि मागीर वचून स्वताले केअर घेता. सो गणपती अँड ऑल द डेमिगॉड्स तांणी अशीची. सो दे आर इन स्वर्गलोक, but they are all servants of the Lord. So they are all got some benedictions from the Lord.
आणि तांगेल स्वतः काही शक्ती ना त्यांनी पुरे हांगेले शक्तीनच त्यांनी आमकां दिताची आणि केन्ना आमगेल उद्धार म्हळ्यार इट इज गॉड्स प्रेरोगेटिव्ह. आता कृष्णा हॅज टू उत्तरदायित्व तागेले की पुराय जीवन दे शूड कम ऑन बॅक टू हिम. मात्र हे पुराय देवगण असताची देवता असताची त्यांनी कृष्णाक हेल्प करताची टू मेक अ कम टू क्लोजर टू द लॉर्ड. अँड वेन वी कम क्लोजर टू द लॉर्ड दे आर व्हेरी व्हेरी हॅपी. तर अशीची आम्ही आजी गणेशाला कोण म्हणू सो दे आर हेल्पिंग म्हणजे भगवानाले दिव्य कार्या भितरी हे पुरे डेमिगॉड्स तांकां हेल्प करता असतात. तांतू भितर एक मस्त व्हड देव म्हळ्यार आमगेलो ऑब्स्टिकल रिमूव्हर who has got the benediction from the great Lord Narsimha is our favorite Lord Ganpati. आता अशीची आम्ही गणेशाले सिद्धीच आम्ही पुरे कळले बट लेट अस तांकां एक थोडे आमकां आनी थोडे कोळ नेवच्याक तांगेल खातीर आमी कसं तांगेल विशय आमी चड विल फाइंड आउट. सो एक सानच क्विज जसो आय हॅव केप्ट अबाउट 10-12 questions, very simple questions with some shlokas also. So we can start the quiz, Ashwini Mataji. येस माताजी, वी Uh, कॅन स्टार्ट. any questions on any of this small what is how our bhav should be? So I tried to explain amgel bhav kashaska when we are taking darshan of the of Ganpati and when we are asking him for blessings, what is it that we should ask? So we'll take the questions later, or we should go ahead with the quiz. I think we should go ahead with the quiz, Mataji. Last, after the quiz, I think we'll take the questions. Okay, क्विझांत बी थोडे तुमगेले डिस्कशन्स असते ना, सो ओवरऑल आय थिंक right. वी कॅन टेक द क्वेश्चन्स एट द एंड. Right. ओके. So I have just kept starting some very simple questions. Anybody wants to tell the Ganesha, Lord Ganesha's father, mother names, Bhaval Nava, Bailil Nava, or any story about Krishna and his brother? Anyone can tell? Hare Krishna. Anybody wants to कोणाके सांगच्यास की कृष्णाल नाव आन अम्माल नाव भावाल नाव गेस करच्यास की? हरे कृष्णा. हरे कृष्णा, अनम्यूट करून घेनो माताजी, क्वेश्चनाक आन्सर करका म्हणून घेनो विनंती आसा. All are आम्ही being टोटल shy. 15 पार्टिसिपेंट्स असाची, कोणी अनम्यूट करून घेन सांगेता. हाँ. Otherwise, I will tell. No problem. माताजी हांवची सांगून सोडता. कृष्णाले Yes. नंद महाराज म्हळ्यार तांकां जन्म दिले वसुदेव आणि देवकी, बट No, no. This तांकां is Ganesha. ओके ओके कृष्णा म्हणलं ना हाँ. तुम्ही. Ganesha. गणेशाले Ganesha. गणेशाले हाँ. पशुपतीनाथ ईश्वर महादेव हाँ. आणि हाँ. आवसू पार्वती गौरी तांक Parvati. म्हणटाची, हाँ. भाऊ Hmm. कार्तिकेय. Yes. And बायला Baila. रिद्धी सिद्धी म्हणून सांगताचे तसे. Very good. Very good. Kanche story gotas ki Mataji about Krishna and his brother. कृष्णा अँड हिज ब्रदर. Not Krishna. Sorry. Ganesha and his brother Kartikeya. तांणी ते म्हळ्यार सोत्तू काडचे Hmm. म्हळ्यार स्टोरी गोतस म्हाका म्हळ्यार Yes. खंयचे व्हड व्हॉट इज बिगेस्ट इन दिस तीनो लोक में बडे कौन है म्हणून ना, Hmm. तशी Hmm. कार्तिकेय वचूंगेनो सुत्त काडता तो म्हळ्यार Yeah. भूमीची सुत्त काडता. बट गणेशा बिलीव्स दॅट हिज पॅरेंट्स आर एव्हरीथिंग. सो Very तांणी good. गणेशा कसं करता ती ईश्वराल पार्वतीला बशील कणेक सुत्त काडताची. Hmm. सो तशी आय थिंक दॅट इज वन स्टोरी सांगपणे Yes. ऐकल्ले. Yes. सो तशी. Yeah. Very good, very good. And Riddhi and Siddhi are तांगेले म्हळ्यार prosperity. Riddhi म्हळ्यार prosperity, समृद्धी म्हणटाची. आणि Siddhi is success. So anybody who prays to these wives of Ganesha also, they will come out of all the obstacles in reaching Krishna. So राईट. thank you very much. आणि एक म्हळ्यार गणपती एलिफंट हेडाची स्टोरी कोणाके गोतस की why he got the elephant head and what does it symbolize? म्हणजे कसं त्याची प्रतीक कोणाके गोतस की how he got the elephant head? Very easy. हा माताजी. हरे Yes, कृष्ण. Mataji, please tell. Hare Krishna. तागेले आईन म्हळ्यार पार्वती मातेन नावच्या गेल तेन्ना Um, हो आशिल्लो. hmm.
ईश्वर पशुपती ईश्वर देवाक गोत नाशिल हो तिगेले ते मृतिकेन केलेल म्हणून हो हम्म कितके सोडना म्हणून कडे दोघांकची फाईट झाले कडेर हम्म पशुपती देवाक राग येवन हम्म हागेले केले तेन्ना ती भायर येवन पळयत की मस्त बेजार हम्म अशी कितें केलें मागीर तो हांव केरशिल्ले रातचे दवरले तेन्ना नंतर हम्म ताका ईश्वराक कळत की हो आपणले पार्वतीले केल्ले हम्म मृतिकेर पण तो हम्म कडे आपण सांगून उत्तर दिकार कोण न्हिदता पळय ते कोण न्हिदला पळय तांगे व्हेरी घर नाईस हा तेन्ना त्यांनी ते पळयले तांकां कळनाशिल्लें मनशाले म्हूण कळना त्यांनी पळयले हा तांणी एक पट्टील घेवन येवन सोडले हम्म तेच घालून आमगे गणेश चंद जालो कडेन व्हेरी नाईस माताजी व्हेरी व्हेरी नाईसली टोल्ड आणि गणेश गज म्हळ्यार गज म्हळ्यार ग म्हळ्यार गोल सो वॉट इज द गोल म्हळ्यार आमगे ध्येय कसं लायफाचे आणि ज म्हळ्यार स्टार्टिंग पॉइंट सो गणेशा इज द वे टू मीट द लॉर्ड म्हळ्यार इट इज आमगेले वाट दाखयता देवालय वचच्याक हा अँड माताजी येस अँड इट सिंबलायझेस बुद्धी म्हळ्यार बुद्धी विवेक बुद्धी इज इंटेलिजन्स दिता आमकां विवेक आमकां शिकयता सो डिस्क्रिमिनेशन म्हणटाच पळय म्हळ्यार वी हॅव टू बी व्हेरी पोलायट आणि सामर्थ्य दिता आमकां मस्त स्ट्रेंथ दिता सो ही गिव्स अस दिस थ्री थिंग्स अँड प्रभुपाद ऑलवेज सेज दॅट हें पुराय जे बुद्धी विवेक सामर्थ्य हें पुराय आमी कृष्णाल सेवा खातीर यूज करता म्हळ्यार कृष्णाल मात ते इट इज सो बीग अँड मात्र आमी तें पुराय बुद्धी शक्ती ही पुराय कृष्णाल तर्फे आमी यूज करना जाल्यार तेजे काही प्रयोजन ना सो इट इज ऑफ नो यूज प्रभुपाद सेज So we should always channelize हें पुराय आमी whatever positivity we get from praying to Lord Ganesha हें आमी युटिलायज करता कृष्णाले सर्विसांत ओके ओके या हरे कृष्णा वेरी नाइस हरे माताजी हरे कृष्ण माताजी. येस आज हांव विश्वरूप प्रभूजीले एक प्रवचन ऐकलेलं असा हा की शनी देवाक मस्त हम्म विरक्ती असता तशी म्हणून हम्म सांगता वाळडीक हे करताचे तागे ल्हानम्मा ताजे हम्म नंतर बायले तो या विरक्त भावान पळयता सो ती हम्म कोपान मागीर ताका शाप दिता की हम्म तू कोणाक माती उकोण पळयत की तांगेल माते बस्ट जाता म्हणून दोळ हा दृश्टीत हा तुकोण पळयत की तांगेल माती बस्ट जाता म्हणून हा सो पार्वती देवीक गणपती जल कुडले सकट जन ताका मेळू येताची हम्म तेन्ना येताना शनिदेव वता पळोवच्याक हा जल हा कशी वच म्हळ्यार अशी नेला पळोवन वच्चे दृश्टी वयर हा कर सकल पळय वयर कोन सो मागीर पार्वती देवी मस्त सांगता की हम्म तू पळय ताका आशीर्वाद दी पळय ना तील कशी अशी आशीर्वाद दिवच्या साध्य तुका पळय हम्म पळय म्हण सांगताना तीन सांगील खातीर मस्त सांगताना तो माते या हम्म उकोळ न्हू हम्म पार्वती देवीले पायार आशिल्ले त्या चेडा पळयता पळयता तेन्ना हा त्या चेडा मात ते बस्ट जाता हा कट जाता आनी ताजे नंतर ईश्वरान वैकुंठ दाखून गजाल म्हळ्यार असतील माती मत हाड हाडतील हा ताका दवर न्हू मागीर ताका गणपती गणराजा म्हणून गजानन नाव येता म्हणून सांगिल्ले आज व्हेरी हांव नाईस आयकलां प्रवचनांत हा तांगेला दोन तीन स्टोरीज आसाची आय ऑल्सो रेड 2-3 टाइप्स ऑफ स्टोरीज आसाची ताचे सो ऑल ऑफ देम बट इट इज व्हेरी नाईस टू हियर माताजी अँड गुड तुम्ही ऐकता आसाची प्रवचन दॅट इज ऑल्सो व्हेरी व्हेरी गुड व्हेरी नाईस डे टुडे हरे आणि एक कृष्ण. गणपती हरे माताजी कृष्णा माताजी हा हरे कृष्णा माताजी हांव खंयसून काणी थ्रू ऐकला म्हळ्यार हा ईश्वराक तेंचकी हे हा करीशीन श्राप दिल्लेल की तुगेले हाताना तुगेले पुत्ताक तू हा हे करता म्हळ्यार मारता मरण आसा मारताची म्हणून ताका एक हा श्राप हा दिल्लेले म्हण ते श्राप बद्दल जेवचे म्हणून हा तशी व्हेरी नाईस व्हेरी नाईस व्हेरी नाईस त्यांची आय ऑल्सो रेड की 2-3 टाइप्स म्हळ्यार डिफरंट स्क्रिप्चर्स आणि डिफरंट बरयला बट एव्हरी टाइम इट इज कमिंग बॅक टू द सेम थिंग दॅट ही इज अ व्हेरी बिग डिवोटी ऑफ द लॉर्ड अँड इट इज अ नरेशन विच इज देअर व्हेरी नाईस माताजी आणि हर गणपती या नावाच मिनिंग होतस की गणपती म्हळ्यार व्हॉट इज द मिनिंग ऑफ गणपती आणि खंयचे तांगेले 4 आणि दुसरे नाव सांगताच की कोणे 4 other names by which we call him. Very easy it is. विघ्नहर्ता म्हणतात ते. Very nice. Vignaharta is one name, correct? लंबोदर आणि लंबोदर. भालचंद्र हा एकदंत हा गणेश विघ्नेश्वरा विघ्नहर्ता हा विघ्नेश्वर विनायक
आणि हेरंब गणपती. हा, येस माताजी. हेरंब हा, हेरंब हेरंबा. करेक्ट करेक्ट करेक्ट. आणि गणपती याची मिनिंग गोतस की कोणाके सर्व गणपती. गणांचे अधिपती म्हण. हा, सो गणा म्हळ्यार सेन्सेस, इंद्रिया. सो ही गुणा म्हणटा पळय तशीच. सो लॉर्ड ऑफ द गणाज. सो ही हेल्प्स अस टू नियंत्रण करच्या हेल्प करता ऑन ऑल अवर सेन्सेस. सो दॅट वे ऑल्सो इज वन मिनिंग ऑफ गणपती. आता गणेशान खंयचे प्रसिद्ध धार्मिक शास्त्र बरयलेलें कोणाके गोतस की, आणि ते कोण महाभारत. तांकां डिक्टेट केलेलें? महाभारत. व्हेरी गुड. वन मोर. श्रीमद भागवतम. ही हॅज श्रीमद रिटन. भागवतम. आणि कोण शास्त्र कोण डिक्टेट केलेलें? श्री कोण आहे? व्यासदेव. हा, व्यास, वेदव्यास. व्यासदेव. करेक्ट करेक्ट करेक्ट. व्हेरी नाईस. आणि कोणाके द स्टोरी गोतस की दॅट अबाउट हिज टस्क्स, हाऊ ही रोट इट विथ द टस्क कुडकी कोरनू, or what with how did he write Ganeshan कसं actually what did he put as the condition and what Vedavyas put as the condition and how they wrote the Mahabharat? कोणाके गोतस की? हांव अटेम्प्ट करता माताजी. हा, हरे प्लीज कृष्ण. प्लीज आय प्रभुजी. हरे थिंक कृष्ण. दांताचे तर म्हाका उगड आसना, बट हा, डेफिनेटली वेदव्यास महर्षी विचारता कोण बरोयत कोण बरोयत म्हणून. सो आय थिंक ही गेट्स अ सजेशन फ्रॉम नारद मुनी ब्रह्मा, फ्रॉम की ब्रह्मा. गणेश, ब्रह्माजी, गणेश जी हा, इज द बेस्ट पर्सन, व्हेरी बेस्ट गुड. ऑथर और बेस्ट स्क्राइब. व्हेरी सो नाईस. वचून विचारता ती की हम्म, तुम्ही बरय, म्हाका कोणी जाय जाल्यार तुम्ही बरयतात. हम्म, हांवच रेडी असं म्हणून म्हणटा, बट तुम्ही हम्म, बरयतना पुरा विचार करून आलोचन करून ताजे तमाची समजून घेवन मागीर बरोवंका म्हणून तशी हम्म, कंडिशन. हम्म, बट मागीर गणेशजी म्हणटा जायत, बट तूं नॉन हम्म. स्टॉप बरोवंका. तो नॉन स्टॉप सांगतास व्हेरी का नाईस. तेन्ना मात्र हांव हा, बरयता म्हणून. सो आय थिंक दॅट येस. इज अ विजडम, रायटिंग विजडम कॉम्पिटिशन. आय वुडंट से कॉम्पिटिशन, बट एक करेक्ट. अप्रिसिएशन, विजडम येस. अप्रिशिएटिंग अनदर विजडम. तशी जाल्यार एक कंपॅनियनशीप जावन आमकां व्हेरी हें नाईस. कोमटे कोमटे शास्त्र आमकां वाचूंक आज मेळटा. व्हेरी So, नाईस इनफॅक्ट प्रभुजी. ताजे वरती न्हय म्हाका एक प्रश्न आसा थ्रू दिस आन्सर. दॅट हा, मीन्स इवन गणेशजी वॉज प्रिवी टू इन्फॉर्मेशन ऑफ द भगवत गीता, yes, yes, yes. So राईट? सो it is, yes, Bhagavatam, Bhagavatam. नाही, भगवत गीता ऑल्सो, बिकॉज भगवत Bhagavad गीता इज Gita अबाउट also. महाभारत, No? न्हय? Yes, So that yes, it is means about. Lord Ganesha also knew or understood the Bhagavad Gita. It's Yes, as good as yes. he was there. No, So how it happened is that after Vyasadev, after the Mahabharat war was over, that time Vyasadev remembered all this. He was in meditation, and त्यांनी आलोचन करतशील, he was going through all what has happened, and he wanted to write this down before he forgets it. म्हळ्यार उडगास असतानाच हे बरयता म्हूण तांकां मनात आशिल्लें. That's why he approached Brahma. And Brahma told him that you can write this through Ganpati. So Ganpati came to know about it as he was writing about it. आणि टस्काच स्टोरी अशी आसा की वन्स शंकर भगवान वॉज स्लीपिंग, त्यांनी न्हिद लेलीची. दॅट टाइम परशुराम कम्स देर, आणि परशुराम न्हिदा दाखून जागे उठकार वचाचे, मीन्स ही गेट्स अप. सो दे एंटर इन टू अ फाइट. सो गणपती सेज नो, यू डोंट वेक हिम अप. तांगेल लढाई जाता ना, तांगेल एक त्या टस्क कुडकी जाता, आणि दॅट सेम टस्क ही युजेस इट फॉर रायटिंग एज अ पेन while he writes Mahabharat. So that is the story. But very nicely you have told, Prabhuji. Very nice. Hare Krishna. Next is Ganesh Alvahan. Manar his mouse kasalach pratik म्हणून गोतस की what does he represent? The I think Vahan. I think it represents the finicky nature of our mind. Yes, very केन्नाय nice. मंकी माइंड म्हणतात न्हय. सो Yes. मनकी करोगे तो मंकी बन जाओगे म्हणतात ती. करेक्ट करेक्ट करेक्ट. सो अनकंट्रोल्ड आमगेल डिझायर्स, म्हळ्यार आमगेल नियंत्रण ना आशिल्ली इच्छा आणि लोभ, माया, ऑल दीस थिंग्स. म्हळ्यार वेन गणेशा इज व्हेरी फॅट अँड मूषकार तागेल बसता आणि ताक चलयता न्हय, दॅट टाइम ही कंट्रोल्स द माइंड. सो ही नियंत्रण ना आशिल्ल्याची तो ताब्या भितर घेता. सो ही गेट्स मास्टरी ओव्हर ऑल मेटेरियल डिझायर्स. आणि प्रत्येक डिवोटी ना, लाईक काम, क्रोध, लस्ट, ग्रीड,
ते पुराय ताणे काव्या भितर कोर न्हू कृष्णाले सेवंत भितर आमकां लीन कोन्न सोडता. सो he controls our mind and drives us to go to the Lord. So very, very nicely said, Prabhuji. So you have read a lot about Ganesha and you have read lot of Srimad Bhagavatam, I think so, correct? अजूनही अटेम्प्ट करता तुम्ही. No, very nicely attempted, Prabhuji, very nice. And one more question is that now Lord Ganesha and Swatantra Devgan, whether he is independent of Lord Krishna or he is dependent or he is subordinate of Lord Krishna. And here I will make it little more difficult. Can you tell me one Bhagavad Gita verse along with this which substantiates? Manari, ते support करचा का कोणचे एक like whether I told you that these are all demigods. Manari तंगेले they are not the Lord, they are demigods. आणि मात्र वेदर दे आर इंडिपेंडेंट डिसिशन त्यांनी घेवेत की त्यांनी कृष्णाले अधीन असायची म्हणून. अँड वन भगवद्गीता श्लोका इफ यू कॅन टेल मी वाय यू फील सो. आय थिंक त्या एक श्लोक असं उघड असणार खंच वर्स म्हणून पण चॅप्टर म्हणून बट पितृनियांती पितृव्रताः त्या आय थिंक दॅट इज वेअर he says that if you those who you worship you will go to them आणि I am the अहम प्रजापिता की कलकी म्हणता म्हणून ते येस म्हणता येस येस अहम सर्वस्य प्रभावो मत्त सर्वं प्रवर्तते इति मात्व भजन्ते माम बुद्ध भव समन्विता. So you're absolutely right, Prabhuji. The shloka where he says, I am the source of all spiritual and material worlds. Right. This is the one you're telling? होय त्या एक आणि कसं अहम सर्वभूत कलकी बीज प्रजापिता म्हणून म्हणतं नाही देव. I am the seed giving father. Correct. I'm the seed giving father of everything. Yes. That is also one. Very, very correct. So what he says now, Krishna is the source. Yeah, Mataji, somebody is writing something in the chat. Small yet important things in life. Yes, very, very true. So the main thing, Malari, all the demigods, they are like prime minister and all ministers who are there. तशीची कृष्णा इज द सोर्स ऑफ ऑल डेमिगॉड्स. आणि गणपतीला कृष्णालेची सामर्थ्य दिला, कृष्णांतक सामर्थ्य दिला, शक्ती दिला, एम्पावर म्हणता पण एम्पावर केला ताका की हे पुरे डिवोटीज यू ट्राय टू हेल्प देम आउट अँड लेट देम अँड आय विल वेट फॉर देम टू कम टू मी. बट ही सेज दॅट हांव हे आध्यात्मिक आणि भौतिक जगाच्या स्रोत्रधार मीन्स ही सेज दॅट अहम सर्वस्य, आय एम द सोर्स, एव्हरीथिंग कम्स फ्रॉम मी अँड ओनली द वाईज म्हणजे कोण बुद्धिमान जाणाक मात्र हे कळता की त्यांनी मेगेल सेव केल्यारीची तांका श्रद्धेनी त्यांनी मेगेल भक्ती करता म्हणून. इति मात्व भजनते माम म्हणजे मेगेल तुम्ही हे केले वर्शिप केल्यारी हे खाली बुद्धिमान जैन मांत्र करताची म्हणून. So we have to remember that demigods are important, but they only have to lead us to the Lord. Okay? Lord Ganesha, acha, okay. One more thing is that Lord Ganesha and आमगेर पूरा इच्छा पूर्ती करताची. Okay? आता he is the one who gives us all what we want. भगवत गीता खंयचे श्लोक असं की क्लियर जाता की हे कोण इच्छा पूर्ण करता म्हणून, ऍक्च्युअली कोण करता. So again, any Bhagavad Gita verse about demigod, 7th chapter attu asya 7 point, if you all want you can read 7.22 and 7.23. So two very nice shlokas. So I'll just read out. It says that sataya shraddhaya yuktasya prasya aridham ihate labhyat chata kamanamayatva vihanti tana. So it says that endowed with such a faith, the jiva endeavors to worship a particular demigod and obtain his desires. So he says that इतले faith असतं तांकां म्हणजे we as jivas, even I started like that. So we all have so much faith that this demigod will help me to get whatever I want if I pray to him. But in actuality, endowed with such a faith, he endeavors to worship a particular demigod and obtain his desires. But in actuality,
these benefits are bestowed by me alone. So Krishna says that it is me alone who is giving it. But the demigods are na pure permission असतं तांकां म्हळ्यार he cannot give anything, the demigods cannot give anything to the devotees without the permission of the Lord. म्हळ्यार देवानं परमिशन दिल्यार मात्र तांकां हें आमकां तांणी वर दिवच्याक दे कॅन अलाव अस टू गेट वॉट वी वॉन्ट. आतां आमी हें फॉरगेट करताची की वी आर व्हेरी लेस इंटेलिजंट, वी डोंट हॅव एनी बुद्धी. So we foolishly go to the demigods and we keep asking this yeah di ta di म्हणून. And material, all material benefits which I told, and devotional service is something which the Lord wants us to be on. तें आमगेल main aim असता, and we are very very fortunate that we are in all together in this journey of Krishna consciousness. आणि प्रभुपादान इतले temples, इतले association of devotees आमकां दिवन, he has given us the wealth of Bhagavatam, wealth of Bhagavad Gita. So गणेशान आमगेल वैरी दाखून म्हळ्यार आमगेले वाटे दाखून पुराय कष्ट काढता all our obstacles towards going to Krishna. We should all pray that he removes it, but at the same time we should remember that all the Shakti amgele devganale je asa, they are all in Swargaloka, and they are also undergoing all this janma mrityu jara vyadhi. So it is not only in Swargalok, in Bhumi and in Patal-lok. All of us are under these modes. So it is only when we reach Krishna that, and we are in the human form, Aryasami, and it is only the human form ki ami vapas we can go back to Godhead. So neither the Devgans, they again have to be born as human beings. So ami ह्या जन्म मनुष्य जन्म आमकां मेळ्ळा, ह्या मनुष्य जन्मा भितर आमी कितले प्रोग्रेस करून मुखार वचेता on this path of Krishna consciousness, that will decide whether he calls us back to where we belong, go back to Vaikuntha, or we go back to Golok Vrindavan. Okay. Anek Malari, moksha. So I'll ask one question on moksha. Do you think ki Ganesha Upasna konam ko moksha maitki? Any thoughts on this? A liberation mantaj pade. Anybody has any thoughts on moksha? Whether we will get moksha? Yes, Prabhuji. I think everybody else's scope is limited. So if tangal karyakshetrantu त्या powers tani divya shivai, I don't think that is ever possible by anybody else. Like my Hiranyakashipu, so the Brahma म्हणता हांव तुका मोक्ष मात्र दिवचा जायना, मगलेंची limited time, but you can ask a boon which is equivalent to something which is very difficult, equivalent to immortality. त्या खातीर तो तितलो पुरा conditions घालता म्हण मगल तशी processing. Yes. So yes, again go back to the, you're very right. All these subordinates म्हणतात पडे, subordinates. So Krishna is the supreme personality of Godhead. आणि देवताले उपासना करून तात्पुरते आमकां फळ मेळटा. So we get, it's not that we don't get. We will get whatever they can in their own capacity. Whatever good things we have done in आमगेल past lives भितर केलेले, ताजे आमकां ते फळ मेळटा. Whatever bad we have done, we get the repentance करच्याक, ताजे आमकां पाप केलेले असले ताजे आमकां we have to bear the consequences. तश मोक्ष mantra Krishna mantra दिता, and when we do it, he has told that in so many shlokas. In the last shloka, he says that you have to bend down to me, that time only I will be with you. So he is the one, he is the supreme, that's why he is the supreme personality of Godhead, and he is the only one who can give us, come out of this chakra view of birth, disease, old age and death. So Ganeshali upasna आम्ही भौतिक स्तरारी आमकां help जाता mantra ananta kala खातीर, म्हळ्यार it is not eternal that we will get. So we will get this eternal happiness, and eternally out of this chakra view or this cycle which we are into, only Krishna can liberate us. And Ammichi, so we are all human beings, and we are all actually part and parcel of Krishna.
आणि आमकाची मस्त हे असतं की वी ऑल्सो वॉन्ट टू एन्जॉय लाईक कृष्णा, वी ऑल्सो वॉन्ट टू. सो कृष्णा सेंड्स अस ऑन दिस अर्थ की ओके यू गो ऑन भूमी and he makes us forget everything what we have, who we are, what we are, and he tells us you go and enjoy but you will have to bear the consequences of कसं तू केलेलं आहे वाईट केलं रे ताजी तू कॉन्सिक्वेन्स ह्याची लाईफा भितर कोरका म्हणून यू हॅव टू बेअर दॅट कॉन्सिक्वेन्स. सो वी कम बॅक हियर आणि वी फॉरगेट पोट्टा असतानाच आमकां तो विसर येता की हू वी वर इन दर पास्ट लाईफ ऑल्सो वी फॉरगेट. And then we again start material things. We want very happy, we want enjoyment, we want money. हंतू भितर आम्ही गुंतलेली असताची वी फॉरगेट अबाउट गोइंग बॅक टू हिम अँड गोइंग बॅक टू द लॉर्ड इज मोक्ष. So nobody can make us come out of this. Only Krishna can, and he waits for us that we remember him. आम्ही जाऊन तागेले मुखार वचका एक स्टेप आम्ही मुखार घेतले he takes 100 steps, but till then he tells go to whichever demigod you want. कसं जाऊ का तुका, you want money, you go to Lakshmi Mata, you go this, you want that, you want there are so many gods and goddesses. तो इट इज रिटन भगवत गीता 7.23 त्याचे 7th चॅप्टर अंतू व्हेरी नाईस नाईसली इट इज रिटन अंतवता तू फलम तेषाम तद भवती अल्पमेधसाम देवा देवता यजोयंती मद भक्ता यंती मामपी. सो म्हणटाची की इंटेलिजन्स उण येशील जाणांक डेमिगॉड्स लेगी वताची म्हणून आणि द फ्रुट्स आर व्हेरी लिमिटेड. तो फ्रुट्स आर व्हेरी लिमिटेड अँड टेम्पररी प्रभुपाद सेज. म्हळ्यार बुद्धी ना आशिल जाण पुरे देवगणाल उपासना करताची फल तितलेंच मेळटा तात्पुरतेची टेम्पररी मेळटा आणि मर्यादित म्हळ्यार थोडे असता. इट इज व्हेरी लिमिटेड वॉट एव्हर वी गेट. आणि देवगणाल उपासना केलेली देवाल घर वपास वचक मेळटा. सो वी प्रे टू द वी डू देअर उपासना बट ही पॉइंट्स अस टू कृष्णा. मंत्र भक्तगण मंत्र कृष्णाची सर्वोच्च म्हळ्यार वी हॅव टू रिमेंबर that Krishna is the biggest Lord and tagel grahar vachan we to go back to Golok Vrindavan should be our goal. Otherwise we will do very good deeds in our life, then we will maximum what we can become maximum. If we are too good we can become Devgad, so we can go into Swargalok and we can do little bit more upasana of the Lord. But go back to getting graha, that is sarvocha graha. It is only the Lord which can take us back and from this Manushya Jivan. So this was 7.23. Any reference? Anybody wants to say anything? How we should give Sanman to Ganesha? Anybody has any thoughts on this? How we should pray to him or why we should do it? Now I am telling that Lord is the greatest, then why we should pray to Ganesha? I am still saying that everything before we do any Shubh Karya, we should pray to Ganesha. Rup Goswami is also telling us. Then why we have to do that? Any thoughts on this? I gave you think the answer. I'll attempt. I think because he is the symbolic representation of having niyantran over the mental activities and all the indriyas. That is one major reason ki ami vigna harta kalay sort of obstacles amgala in our reverence towards Lord Krishna. Amgala kalay vigna ilari tumgal. It is in your capacity, since you are the Lord of taking away all the obstacles. It is in your scope. You are the power. You have the power. Please help us take away all the obstacles so that we can continue obstacle less or with the least amount of obstacles. That's why we have to pray to him. Okay, point noted, correct. Same like how yes Mataji. Hare Krishna. आता मी तुम्ही सांगिल असं तांगेल मास्टरचे कृष्णा. सो Yes. तांगेला वच्ची कतीर आम्ही तांगेला प्रे करू का गणेशा लागी. Yes. So he will also be happy that even my one who's praying to me wants to go to my master. So तांनी तांगेल मास्टर लागी वच्चा आमका आमगेला वाटते रेशेल विघ्न बाद कोर निवारण कोरनो आमक तांगेला वच्चाक या करताची.
So Very that we nice. should pray to him. Yes, yes. हरे Very, कृष्ण very correct. माताजी. Hare Krishna. आणि कसं म्हळ्यार गणेशाक प्रथम पूजित म्हूण एक पदवी दिलेली आसा. सकट जर देवानाक आशीर्वाद दिलेले निमित्ती तशी गणेश देवाक कसं नाही कार्य करचे पुढे फर्स्ट गणपती उडगास करताची म्हणून हांव मलगड्याला ऐकल्या. हरे Yes, कृष्ण. correct, correct, Mataji. Hare Krishna. Very हरे correct. कृष्ण माताजी Hare कमेंट Krishna. लगेन असं हा जस्ट ऐकत ना हा आम्ही वय वय ऐकपडतस. आम्ही आता सगळं देवी देवता असे अंडर द सुप्रीम कंट्रोलर हम्म त्यावेळी आम्ही खंयचेय देवळां वताय जाल्यार आता देवी देवता देवळां वताय जाल्यार आम्ही आद्यमाची प्रार्थना करूया आतां वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्यश्च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो सगळं टीम वैष्णव असतं तर ते एक प्रार्थना आम करप असं. Very nice, Mataji. Very, very ओके nice. थँक यू. All you, Krishna will be very happy. Always we should remember him, and we should remember our all our Gurujis. Very nice. मागीर एक श्लोकान तू सांगत आहे न्हय तर कोण कोणाक खतखचे डेटीस लागी वच्चूक जाल्यार ताजें पावर देवू दिता यो यो याम याम तनुन भक्ता श्रद्धयार्चितुम् इच्छति तस्य Yes. तस्याचलं श्रद्धां तामेव विददाम्यहम्. Very एक nice. श्लोक വളരെ इम्पॉर्टंट ते कोणा लागी वच्चूक जाल्यार तांक ते Upon faith he makes Upon that faith study Correct, correct, so correct. that he can devote himself to that particular deity. Then Yes. again sangat hai. Okay, thank you Yes, Mataji. yes. Hare Krishna. Very correct, Mataji. Very, very nice, Mataji. I am so happy. Oh, correct. So he will send us to the respective person to who will ensure that our problems are solved. So if we amka kenai ammi jaun te seek korka. So we have to seek unless we ask for something. I also had one very senior devotee who had told me that unless we ask the Lord that we want to be with you, we want. So if anybody has seen the movie Mahavatar, this Narsimha, the Tante Vitar, so the Lord asks him that what is it that you want from me, Prahlad Nimgita. So he so nicely says that I want to see you everywhere, wherever I see. So Nimgu Chaka, he should know what we should know what we have to ask the Lord. तो तेव्हा एक मस्त इम्पॉर्टंट पॉइंट तुम्ही सांगले माताजी की वी हॅव टू रिमेंबर इज व्हॉट वी नीड टू say when we go to the Lord. What is it that mantra we have to chant? Very nice, Mataji. So I'll just add one point over here. The main reason, like, why did Krishna tell the Bhagavad Gita to Arjuna? So I'll change it a little bit from this is the same reason why we have to also pray to Ganesha. The same because we know that Arjuna was a very, very big devotee of the Lord. Similarly, Ganesha was also a very big devotee of the Lord. So that is why we have to give him a lot of Sanman. So I told you there are five people who are having all the power, and one of them is Ganesha. So tak Sanman दिवच्याक मस्त होड त्यांनी डिवोटी कृष्णाली आणि तांक नमस्कार कोरका एज देवगण अँड भक्ती मार्गारी आमका कसले अडथळे येवची केन्ना येवो ते काळका म्हूण तू आम्ही तांगे लेगी मागून घेवका सो व्हेरी नाईस आणि Krishna has always said if I refer to Bhagavad Gita, then Krishna has said that sarva dharma parityajya maam ekam sharanam vraja. So he finally says that I am the biggest Lord, just surrender to me. आणि प्रणाम कोरका आम्ही पुराय देवगणाक प्रणाम कोरका एक आसक्तीशी एक हॅबिटशे जालेलं असतं आमकां आता भरत महाराजाला इफ आय टेक द रेफरन्स ऑफ भरत महाराज वासुदेवाक प्रयत्न करचे असता ताका आणि भगवद्गीता बरयला भोक्ता नाम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वराम सो it is said that yagya purush means the main lord for whom we do all this yagyas prayer yagya that is all for making this devgana खुश करच्याक पुरायण करताची मंत्र करताची मंत्र यज्ञ पुरुष असं means who's नारायण
तक अर्पण करतनाची आपोआप देवगणे खुश जाता. ज्यात माताजी ऑल्सो जस्ट मेन्शन दॅट नारायणाक खुश करता. सो कृष्णाल खातीर आमी हें करताची तळमळताची. that time it becomes like even the devgan also feel very happy, but we have to through the devgan when we pray, then they give us the buddhi that please go to narayan. म्हणून ते यज्ञ तपसाम भोगताना यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरा म्हणटाची. आपोआप आम्ही यज्ञ पुरुषालय वी हॅव टू रिमेंबर हिम आणि ताका आम्ही अर्पण करता म्हणून. आता एक इम्पॉर्टंट थिंग म्हळ्यार झाड. सपोज देर इज अ ट्री आणि त्या झाडाच्या मुळांक आमी उदक घालता आसताची आपोआप ताची पानांक फळांक फुलांक उदक पुरे मेळटा. तशीची देवगण केन्ना आमी यज्ञ करताची उडकास दवरता की तांणी मात्र कृष्णाले विभिन्न अंग. सो इवन देवगण दे आर पार्ट अँड पार्सल ऑफ कृष्णा. सो दे हॅव डन इतले तांणी तपस केला सी दे आर इन स्वर्गलोक. आणि आमगेलेची हिताक पाय्यान म्हळ्यार आमगेले हाताक मंत्र एक इफ वी आर जस्ट प्रेइंग टू वन पार्ट सो दे आर ऑल्सो अभिन्न अंग तांणी कृष्णाली. ऑल देवगण आर पार्ट अँड पार्सल ऑफ कृष्णा. दे आर डिफरंट पार्ट्स ऑफ द बॉडी. आता सपोज सम लॉर्ड इज द आम्ही हाता मांत्र पूज करताची न्ही तो पाय्या पूज करताची अशी विभिन्न अंग आल्या ऑटोमॅटिकली वी आर प्रेइंग टू द पर्सन राईट. So if we are praying to Ganesha, we are already indirectly we are praying to Krishna because he is part of him. तशीची म्हळ्यार तांगेल सेव केलेल्या ना आमकां कृष्णाली सेव करची केल्ल्या वरीची म्हणून. सो देर इज वन श्लोका विच इज देर देवगणाल उपासना ब्रह्म संहिता भितर उल्लेख केला. एनी अँड इट इज सेड दॅट इट्स अ लॉंग वर्स. It is very beautiful. I'll just try to recite 1 second. One minute, huh? So it is from the Srimad Bhagavatam 11.18.4. एक पंचरात्र म्हणून एक हें आसा. It is very very beautiful. So it says that aradito yadi hari tapasa tata kim. Naradito yadi haris tapasa tata kim. अंतर बहिर यदि हरीस तपसा तता किम. नंतर बहिर यदि हरीस तपसा तता किम. म्हळ्यार आमी चांग करून कृष्णाला उपासना करता आसल्यारी तप करून कसा प्रयोजना म्हणून. सो इफ वी आर डुईंग थिंकिंग ऑफ कृष्णा अँड वी आर डुईंग लॉट्स ऑफ हिज उपासना मागीर आमकां पेनेन्स करची जरूर ना. म्हळ्यार बाकी कसले करची ना. सो तप करून काही प्रयोजन ना. खाली तुम्ही देवाल कृष्णाला उपासना कराची. इफ वन इज वर्शिपिंग द लॉर्ड व्हेरी नायसली what is the use of severe penances. At second verse म्हणता आसाची की naradito yadi haris means you are not doing Krishna aradhana or upasana. Then if you are only doing tapas there is no use of that tapas. So aradito yadi haris tapasa tata kim. Why then there is no need to do penance, just do aradhana. If you are not doing Hari's upasana then also only tapas, there is no prajan. So there is no use. What is the use of not worshipping the Lord? What is the use of severe penance? Shri Krishna, if you are अंतकरणा भितर तुगेलो आसा आणि तो बाहेरची प्रकृती भितर तुका दिसता. सो यू कॅन सी द लॉर्ड इनसाइड यू. अंतर बहिर यदी हरीस. अंतरे आणि भायरी तुका हरीच दिसता. then also there is no need of Krishna. So there is no need of any tapa. Tapa करून काही प्रयोजन ना. Tapas tata kim. What is the use of that penance? You just forget. You think of, you're thinking of Krishna inside you, you're thinking of Krishna outside you. But that is enough. Realization is there with you. There is no use of any penance. आणि nantar bahir yadi haris. If you are not able to see Krishna anywhere, then also there is no need or there is no use of any penance. So very very beautiful. You can meditate on this. Aradito yadi haris tapasa tata kim. Naradito yadi haris tapasa tata kim. Antar bahir yadi hari tapasa tata kim. Nantar bahir yadi hasi. Nantar bahir yadi hasi tapasa tata kim. So this is very beautiful. I thought I should tell you all this. I was very happy when I read this. And last but not the least, I'll just
ask one last question. What happens when one surrenders to Krishna? Anybody? What is our main goal? What happens when we surrender to Krishna? Anybody wants to take a chance? Any verse of Bhagavad Gita? You remember? सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज Very, अहं त्वां सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. very, very nice. Yes, correct. So, ultimate happiness. Yes, Mataji, absolutely right. Ultimate happiness. Krishna removes all obstacles and he grants us kasala, what we want to go, where we want to all go. Bhagavad Dham. Mm. Golok Vrindavan. Golok Vrindavan, yes. So we will be with him permanently as his part and parcel, and we will be happily say serving him. And that is when he grants us obstacles. So Amgel Purai every day Amgel whatever, yes, Golok Vrindavan. Absolutely right, Mataji. So we should all channelize Amgel Kasale energies. We should continue to meditate on him. We should ask uh, Ganesha, our very favorite Lord Ganesha, that you remove all the obstacles that he takes. Usually, if you see him, Ganesha has four hands, mostly one tusk and four hands. एक हा भितर एक नूस असा नूस म्हळ्यार you know the yeah दोरी. So noose आणि एक hook असतं. So anybody knows why he catches the hook, noose and this hook, and then he also has one axe, and he has a blessing hand, and he has modak. So anybody knows quickly before we close down, if we can just discuss this. Noose म्हळ्यार कसं लादवता? Why he holds the noose? Dori. Dori and a hook. Anybody? No, Prabhuji, anyone? ना माताजी नमस्कार. अजिबात So idea ना. so noose is again all back to all our vyadhis, we call it. That is all this kam, krodh, and also he tries to hold us in that and he pulls us back. Hook kai tajkatirichi, attachment, anger, whatever hurts us. So it is used to pull the devotees to the basic truth of life and tie them to God. So the noose is to tie them to God. The hook is that I will motivate you and pull you to your goal. तुगेल गोल खंयचो म्हण हांव तुका उड घासकोन दिता ताचे खातीर हांव तुका तांडून व्हरता. So we have to just surrender. So he will pull us to the Lord and he will bless us. So the blessing hand will say, you be very fearless, I am with you म्हणटा. की तुगेल वाटे भितरी तें देवाल खातीर तुका तांडून हाडटना तुगेल वाटे कस कसो ऑब्स्टेकल ते पुरे हांव काडून सोडटा. So he promises that, but we have to ask for it. You do all this, you pull us with this whatever dori you are having, or the hook असता भितर आमकां तांडून व्हर आमकां. So we have to give him that permission. And तागेल pot इतलो व्हड आसा. So why the stomach is so big? So because he wants to take all these material influences that we have and he wants to manifest in him and finish it off. So he says, I will take everything from you. He has this big ears. He has this big ears so that he can keep all the truth that we tell him and he will throw away all the false things that we tell him. The red flower that we put is the red vermilion. So that is also a symbol that he's a very ardent, he's lot of work he's doing, lot of action that he does for the Lord. And he's absorbed in it. So that vermilion red color is the blood that is flowing when the action is happening. And mouse, we already discussed, Prabhuji correctly said that it is the mind and we have to control. He helps us to sits on it, on the mouse, and he controls the mind and he controls steering us where we need to go. So that's all I have to say today, Mataji. Hare Krishna. Anybody has any questions or anything to express, then I'm more than happy to hear. Thank you, Mataji. Vijaya Mataji. व्हेरी नाईस सेशन माताजी. भारी चंद करून घेणं तुम्ही आमकां शिकयल्लें सर.
खंयचे एक आमकां कॉन्सेप्ट शिक्का म्हूण सांगल्या रे. आय मीन यु नो एक स्पीच इज अ गुड वे ऑफ लर्निंग. कसल्या म्हळ्यार एक मोनोटोनस जावन वता. बट असल क्विज आसल्यार इट बिकम्स मोर लायक अ डायलॉग. पीपल आर यु नो इनवॉल्वड, इंटरॅक्शन जाता, डिस्कशन्स जाता, अँड दॅट्स अ व्हेरी नायस वे ऑफ लर्निंग. बिकॉज एट द एंड ऑफ द डे पीपल रिमेंबर, रायट? सो We so thank you contribute. so It's much. very good. This all these people पुराय आणि इतले लायक कोण हे करताची. What is this, Madaji? About his task, whether he has thrown towards the moon. Oh, this I don't know whether he has thrown it, but he had used it to write the Bhagavatam and the Mahabharata, is what I have read. Dandavat Pranam Vaishnavi Mataji. Hare Krishna. But very nice. I am very happy. Puran and like कोण contribute केला आणि question answer केला. So everybody पुराय जण मस्त वाजिताच they are attending class that becomes it understand जाता की पुरायण तांचो interest आसा म्हणून. अशीच आम्ही ओटू येऊन कृष्ण कथा करूया माताजी. It is very very nice. I am very happy to meet all of you every time. Yes, Yeah. sure, Thank Mataji. you for the opportunity. Hare Krishna. ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಮಾತಾಜಿ. ಯೂಶುವಲಿ ಆಮ್ಗೆಲ್ಲ ಹಂಗ ಸೌತ್ ಅಂತೂ ಆಮ್ಗೆಲ್ ಗಾವ್ ಅಂತಾನೆ ಪುರಾ ದೇವಸ್ಥಾನ ಅಸ ಲೈಕ್ ವೆಂಕಟರಮಣ ದೇವಸ್ಥಾನ, ಗಣಪತಿ ದೇವಸ್ಥಾನ, ಈಶ್ವರ ದೇವಸ್ಥಾನ, ಹನುಮಾನ್ ದೇವಸ್ಥಾನ, ದೇವಿ ದೇವಸ್ಥಾನ, ಕೃಷ್ಣಾಲ್ ದೇವಸ್ಥಾನ कितले वेळ फील जाता कृष्णाल देवस्थान इथं आमगेल गावान बरे उडपा मात्र विष्णू सांगा वय आमगेला उपास. मागीर आमगेल गावान तांणी पुरे ना कसला तशी म्हण दिसता. Venkatramana is itself Vishnu. So Vishnu is also Krishna only, we can say. It is another roop, but it is entire, it is only Krishna is not there, correct? Only Urpi it is there, but all of them, like Dasha Avatarami Mantaji, even Narsimha is Krishna. So even Parshuram is Krishna. So it all comes down to Shraddha, and it is all coming down to the Tattva. And pray to him. He is the all almighty. We have all come. आम्ही पुराय हंतु भितर आयल्यांची. Prabhupada has इतले like आमका books दिला वाचूच्याक. So we can continue to pray to the Lord Vishnu and to Krishna always. Keep him in this mind, and it is we will go back. But yes, south it is श्रद्धा. म्हणजे त्यांनी कंची कंची देव थंय येऊन त्यांनी इन्कारनेशन जावयर असे actually. So wherever Lord has incarnated in different forms or in different manifestations, tanchi jain tache pray kartache. So it is Shraddha after all. What our parents and amka शिकलेलं आहे, पूर्वजान आमका ह्या केलेलं आहे. But Prabhupada and amka actually Narsimha avatar alegi, he has brought us to Narsimha. That itself is very very big. Because Narsimha is also avatar, only one of the Dasha avatars of the Lord. Yeah. धन्यवाद माताजी. अनेक क्वेश्चन माताजी आमके आम्ही देखतात ना अशी आम्ही मस्त क्लास ऐकताची देवाला कसं नाही आम्ही निमगुचानाचे म्हणून आज मस्त गणपत पळयले आमगेल गावान तू घर गणपत दवरताचे आम्ही दिवला इथं पुरा घरा वचून पळयताचे नाक म्हळ्यार मनान तू येत ना माताजी. मागच्या म्हळ्यार एक चेडवाल विषय जो अशी कसं नाही एक चांग कर देवा म्हणून अशी येताची कशी. So तशीच yes, Mulki is Lanka, Ugra Narsimha. Yes, Mataji, yes. Yes, Mataji. See, we are all आता आमगेले आम्ही पुराई जन्म येऊन we are all मनुष्य. So we are all on top of that we are all grahastas. So we have responsibility असता आमगेले चेडू आहे आमका जावका असताची. So we as long as we are praying to Krishna, it is fine. Because somewhere or the other that maternal आमगेले असता किंवा आमगेले आमकां जावक आसता आमगेल चेडू. बट ताजे अल्टिमेट गोल म्हळ्यार वी शूड रिमेंबर दॅट वी आर द स्पिरिट सोल. वी आर ऑल हियर बाइंड बाय डिफरंट पीपल. पुराय जाण आमगेल लायफा भितर विंगड जाण आमगेल लायफा येताची. आमगेल past karma, because of our past karma these people are coming to our lives. So we should be able to finish. So Lord doesn't say ki तुम्ही stop working. So Krishna doesn't tell ki तुम्ही काम पुरे बंद करायचे आणि do only my upasana. So he tells that you do your efforts, you do your prayers, you do everything, but the fruits of that you give it to me. So when we are asking something that do this to my son or do this to my children, we are indirectly interfering, that we are telling him you do this, right? So Krishna says you surrender to me. After that you be fearless.
Mari, see, sarvadhar paritajya, mamekam sharanam vraja. So you come and do my sharanam. And after that, he tells that you totally forget everything. I will take care. You do not fear. Aham tvam sarva papebhyo मोक्षामी मा सुचा म्हणे डू नॉट फियर. ह्या श्लोका पळय आम्ही मेडिटेट करता का तो आय वॉज टोल्ड इन वन क्लास, आय डोंट नो इफ एनीबडी हॅज हर्ड इट फ्रॉम मी बिफोर, की एक बायल मनीस आशिल्ली ती केन्नाय भंय करताले की मेगेल इफ आय डू सम मिस्टेक देन वॉट विल हॅपन. सो दॅट the teacher told me that in that class that if our father is standing in the garden, then the son is very बिंदास असता की काही कोणे म्हाका मारनाची म्हणून. तशीची तागेल आन थंय राबल्यारी कशी तो चेडू इतले खेळता थंय कोणेय म्हाका मारल्यारी आन आस मेगेलो म्हणून. तशी आमी कृष्णा वयर फुल्ल डिपेंडन्सी सोडून सोडका. that anything will happen, Krishna is there. How this Draupadi had waited for Krishna and called out to him, and he was there. So we should remember that we should call out for Krishna, and खंयच्याय देवाक pray करताना we should always pray that it is to the Lord that we are praying. So until we totally surrender to him, we will still have this fear that, but when you give it to him, he takes over. So I don't know if I could answer, but it's not easy. I know it's not Hare easy. Krishna Mataji. I think ह्यांची आज question in journey of self discovery Yes. प्रभुजींनी एक उदाहरण दिल्या. हा. आम्ही कितले ब्लाइंड बिलीफ, ब्लाइंड फेथ, ब्लाइंड ट्रस्ट घेऊन कॅबांत बसता ती, एरोप्लेनांत बसता ती, ट्रेनांत बसता ती, बसांत बसता ती, पुराकड बसता ती, right? Correct. We don't even go and ask whether the pilot is a human being or monkeys. Yes. Is he or she drugged, or they drinking, are they flying according to certification in Ginati? And in doctor like what so they first opinion, second opinion, third opinion घेतात ती. Correct. So in matters with concerning our life, we trust people, but we fail. No, I mean that is the kind of hypocrisy we practice day in and day out. Yes, absolutely right. That is, it's not easy, and it goes lifetime after lifetime. म्हणजे आमगेल कितले जन्म सुरवे जाला आणि so we should now try to come out of this little bit, and we should try to move towards him, so that आमगेल next journey भितर आम्ही आनी लागी जाऊन then we should be able to. Sometimes we see सन्न चेडू तांणी आत्ताच already कृष्णा कॉन्शियस आसाची, तांगेल ते past life आतां इतले चांग केला की तांणी immediate तांतू आयलेची. So it is all a journey, Mataji. So don't take stress. And don't feel guilty ki ami nimgita sachi, I am asking for my son. It is fine. So it is all a journey. We have to go progress into it. That's it. आणि हांतू भितर आमी आयलींची यांच मस्त होड. Anike, there are so many people who are just going and taking selfies with the Lord. Yes, Mataji. Thank you, Mataji. Maybe मस्त attachment आणि मी तांतकून भायर येनीत न्हू माताजी. ते attachment तांकां तांगेले चांग पण वाईट म्हणल्यार त्या naturally Yes. ते Naturally, Mataji. But when we focus, see, it will be slow journey. But read mastad vajuka yatra uchka prasad. Have only prasadam, so that also changes your mind. Do a deity worship, you do. So small things, association of devotees, all that will get you into it, Mataji. Yeah. Thank you. Hare Krishna. अनेक माताजी महाअवतार नरसिंह आता एक बेस्ट त्यांनी दाखवला म्हळ्यार प्रल्हाद महाराज, how fearless he was, and how much 100%, not 100%, more than 100% he has surrendered to God. It's really an example that they have shown how the level of surrendering. Correct. Prahlad Maharaj is the best person. Example. He is the biggest bhakta. In fact, I saw it 2-3 times. It is one of the wonderful movies, I feel. You are totally right. Ekka kaden baisun only his name. Where whatever happens outside, he only says, and he gets asked the benediction also that mag pure kaden tuch this someone. So that also is something really great. Very nice. You have made the relation, Mataji. Absolutely right. Yeah. So anything else?
लॉट्स ऑफ क्वेश्चन अँड आन्सर्स माताजी भारी चंद करून घेणं सेशन आय थिंक कॅरी केलेलं असं तुम्ही वन ऑफ द व्हेरी इंटरेस्टिंग सेशन्स दॅट इवन आय हॅव अटेंडेड. No, for me also it is learning only, Mataji. I am also on same like you, just on the way only. So I am very happy. I also got to know a lot of things, Mataji. Nice, nice. There's the benefit of association. सुमार इतलं आमका म्युच्युअली आमका शिक्षा मिळता आणि भारी लाईक आयची सेशन बी लाईक करून घेऊन तुम्ही चलून दिलेलं असं. इट वॉज व्हेरी इंटरेस्टिंग. As I said, I think केन्ना तुम्ही ऑडियन्स बी इन्वॉल्व करताची इट बिकम्स अ व्हेरी इंटरॅक्टिव्ह सेशन. एव्हरीबडी इज इंटरेस्टेड वय ना तशी. Yes, Mataji. So I think we are at the end of the session, Mataji. So what I'll do is हा अनाउन्समेंट एक असा 4 करचे ते करून घेऊन नरसिंह मार्च सांगून सेशन एंड करते रस तुमगे परमिशन घेऊन. Okay. Hare Krishna.